आणि तुम्ही बोटी दर्याक घालता दिसता बेतलाच्या भशेन डायरेक्ट. दे आर ड्रायिंग द फिश. ते नुस्तें पेडवे आसा पळय ते पेडव्याचे आता ते खारयता ते आणि ते बाजारात येता पळय ते खारे पेडवे म्हणून पळय ते ते बरे वताक कडक सुकोवचे पडटले. विचार ताका लायना म्हणटा तो. लायना न्ही रे, मीठ लावपाची गरज ना. हळद बी कितें घालता तुमी? थोडे हळद घालता आमच्या वाटेन. शिद्दोना बी.